मलीर सिंध यूनाइटेड पार्टी के मरकज़ी सॾ ते मलीर कराची तरफ़ां मोर वाक़े 6 कैनाल ऐं सिंध जी ज़मीन जे वालर ख़िलाफ़ रज़ा कबा जे मुख चौक खां अवामी प्रेस क्लब मलीर ताईं एहतजाजी मार्च करे ग़ाइबाना जनाज़े नमाज़ अदा करण बाद धरणो हयो वियो। इन मौक़े ते कारकुन शहीद इरफान लगाजी ज़ाहिद लगाई जी खून सां इंसाफ़ कयो, कैनाल रद्द कयो जा उभटार ईंदड़ नारा हणी रहिया हुआ। एहतजाज दौरान मोर वाक़े जे शहीद इरफान लगाजी ज़ाहिद लगाई जी ग़ाइबाना जनाज़े नमाज़ पढ़ी वई। डॉक्टर अली नवाज़ कबूल, एडवोकेट रज़ा संधेलो, शबीर डेरो मेन धरणे खे ख़िताब कंदे चयो त सिंध खे फ़तह कयल इलाइक़ो सम्झियो ऐं सिंध जे वसीलनि खे लुटे सिंधियुनि जो क़त्लेआम कयो पियो वञे, पर अमन एहतजाज करण सभिनी जो हक़ आहे। पुरअमन माण्हुनि ते गोलियूं हलाए मारे संदन लाश गुम करण कंहिं बि मुल्क जो कानून ऐं आईनी इजाज़त नथो ॾिए। हुन चयो त हुक्मरान होश खां कमु वठी सिंध सां नाइंसाफ़ियूं बंदि कनि। मोरे में जेका भी हिनमहिल दहशतगर्दी वफ़ाक़ जे तरफ़ खां, सिंध गवर्नमेंट जे तरफ़ खां, रियासत जे तरफ़ खां जेका इहा फैलाई वई आहे उहा हद खां वधीक आहे। हद खां वधीक उन जे लाइ आहे त उते ज़िया लंजार साहब जेको होम मिनिस्टर आहे उन घर खे बाहि जो उन्यान ॾियाराए सिंधी माण्हुनि ते सिधी फायरिंग, प्राइवेट गार्ड वठी उन्हनि ते जेको आहे सिधी फायरिंग कराए 2 नौजवाननि खे शहीद कयो वियो आहे। हिकिड़े खे पहिरियां दफ़नायो वियो आहे, ॿिए जो लाश हैदराबाद में गुम करे हुन जी एॾी लाश खां टिॼणु उन जी तज़लील थी आहे, लाश जी तज़लील आहे, इहा कंहिंजी आहे, लाश जी तज़लील आहे, इहा गवर्नमेंट जी थी आहे, इहा असांजे जजनि जी बि आहे, हर कंहिंजी आहे। इहो जेको अॼु हुननि खे लाश न ॾेई हुननि सां जेका तज़लील कई अथनि इहा सिर्फ़ु अवाम जी न आहे या क़ौमपरस्तनि जी न आहे, इहा पूरी जमहूरियत जी तज़लील आहे। इन जी असां भरपूर मज़म्मत कयूं था। असांजो असल में जेको इशूज़ आहिनि तो कारपोरेट फार्मिंग ऐं कैनालनि जे ख़िलाफ़ हो, उन में सॼी सिंध सरापा एहतजाज हुई। उनखां पोइ जेको कल चोरी जेको वाक़ियो थियो आहे मोरे जो, जंहिंमें इरफान लगाजी खे शहीद कयो आहे, इहा गवर्नमेंट जी ना हली आहे ऐं उहो हींअर दहशतगर्दी ते लही आहिनि, जंहिंजी असां सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। मोरो जो जेको वाक़ियो आहे उन वाक़े खे असीं दहशतगर्दी सम्झूं था, रियासती दहशतगर्दी आहे। जेको दहशतगर्दनि जा लाश जेके आहिनि उहे बि ॾिना वञनि था, लेकिन सिंध जो क़ौमी कारकुन जो जेको आहे लाश उनखे यरगमाल बनाए ऐं उनखे पुलिस पंहिंजे जेका प्रोटोकॉल में दफ़नाए था छॾीनि ऐं ही ज़मीननि पाणी जे जेको आहे हिते वालार उन जे लाइ सॼी सिंध सरापा एहतजाज आहे। पर हुक्मराननि जे कन ते जुए बि नथो चढ़े, उहे अञा जेके आहिनि इन खे परतशदद बनाइनि था। असां मुतालबो करणु था चाहियूं त ही जेके बि ज़मीनूं सिंध गवर्नमेंट ॾिनियूं आहिनि उन्हनि खे फिलफौर जेको आहे रद्द कयो वञे ऐं कैनाल जेके आहिनि उन्हनि ते असांखे अञा ताईं ख़दशा आहिनि त उन्हनि ते कमु थींदो ऐं कमु हलाईंदा उन्हनि खे फिलफौर जेको आहे कैंसिल कयो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।